आजा बेटा, बखत तै उठ्या कर तड़के। ए बहू, ए बेटी, रोटी घाल ल्या जा। दे दे बेटा बैग, तेरी चाची ने दे दे। बता दे कितने भारे बैग। ना, मैं दादा गेल रोटी खाऊंगा आज। चल मेरी गेला खा लिए, जा बहू, म्हारी दोनों ही घाल ले बेटी। आ गया रजत? हाँ मम्मी, आ गया। चल भीतर, रोटी घाल दूं। ना, मैं दादा गेल खाऊंगा। ए बहू, क्या हो गया बेटी, खा लेगा। तू भीतर नै हो ले, कह दी ना तेरे तै। ना, मैं दादा गेल रोटी खाऊंगा। प्रिया, क्यों छो मारी है जीजी? रोटी तो मैं घाल दूंगी, तू कर ले, के काम करे थी? मैं तो किम्मे काम कोन करूँ थी, रजत की बाट देखूँ थी। काम तो तू लाग रही थी, यो काम छोड़ना जरूरी था? तन्ने भी बहाने चाहिए बस, काम तै बचण के चक्कर में रहेगी। चल भीतर नै। ए बेटी। ना, मैं दादा गेल रोटी खाऊंगा आज। बेटी डट जा, क्यों धमकावे इसने, दिल कमजोर हो जाएगा बालक का। हाँ, हाँ, थम बणाओगे इसने शेर, माँ के स्यामी बोलना सिखाण लाग रे। बेटी, अपने दादा के धोरे थोड़ी वार बैठण की कहे है तो बेटी, के मैं गलत काम से, गलत बात सिखाऊंगा? सारा तो इसका स्कूल का काम करवा लिया मैं। जाओ, जाओ, थारी गेल करेगा पंचायत, तड़ावैगा यो। बता, खामखा छो मारी रहे है। जा बेटी, म्हारी दोनों की रोटी घाल जा। दादा गेला खाओगा ना? हाँ, दादा। आजा। ठीक सै बेटी। अब बेटा, सांझ ने तेरी या जींस दिए मन्ने, देख चैन खराब हो, बदलवा के ल्याऊंगा बेटा, हैं? अरे भाई, के करे? पाणी पीणा है? हाँ। ले खड़्या हो। तंग क्यों पावै था बावळा? मन्ने बुला लेता। ले, पी ले। तंग पाणा तो मेरी किस्मत में लिख राख्या है। किसी बावळी बात कर रहा है? तन्ने किसी चीज की कमी थोड़ी है। अर सै तो मन्ने बता। कमी तो घर में जो कलेश हो रहा है, ये मेरी वजह तै हो रहा है। ना ना भाई, ये बात सोच के तू माड़ा दिल ना करया कर। भाई, ये तो होणी जाणी चीज सै। माड़ा दिल ना करूं तो के करूं? एक बात बता, जब मैं बराबर कमाया करता, घर में खर्चा दिया करता, जब भाभी राजी राजी रहा करती, जिस दिन तै मैं बीमार हुआ, उसी दिन तै भाभी घर में कलेश करण लाग गई। अरे बावळे भाई, देख, दवाई चाल रही है ना, तू भी ठीक हो जाएगा। जातरा पहले था, नू का नू हो जाएगा। अरे वा तो कलिहारी सै, उसका के कहणा, छोड़। ठीक सै ना? भाई, भाभी भी गलत ना कहंदी, बोझ पड़्या दिखूं ऊपर, ज्यां तै कह है। भाई, हारी बीमारी किसी में भी आ जा, उसमें भी आ जा, मेरे में आ जा, तो यार देख, बड़ा का यो फर्ज है कि उनका साथ देणा चाहिए, चाहे छोटा हो चाहे बड़ा हो। तू माड़ा दिल ना करे, हो जाएगा ठीक। ठीक सै? ठीक सै भाई। ठीक सै, सो जा। रजत, इब सिक देखण लाग रही हूँ मैं तन्ने। एक तो तू मेरे तै ऊंची आवाज में बात करण लाग गया और फिर ना मेरा कहणा मानता। मम्मी हूँ तेरी और बड्डी भी हूँ तेरे तै। अब दादा का भी तो कहणा कोनी मानो, वो भी तो आप तै बड्डे हैं। अच्छा, इतना फालतू बोलेगा के तू? ज्यादा ना ध्यान ना दिया कर, सिर्फ अपनी पढ़ाई में ध्यान रख्या कर। और एक बात बता दूं, अपने चाचा चाची तै दूर रह्या कर। और तेरा वो दादा, वो कती भी अच्छा इंसान नहीं है, एक नंबर का घटिया आदमी है वो। आप भी तो गंदे हो। रजत, फालतू बोल रहा है। रजत, छोरा मेरी बात सुन ले। यो छोरा कती हाथां तै लिकड़ गया, सुधारना पड़ेगा इब यो। कौन हाथां तै निकल गया? रजत रोण क्यों लाग रहा था? रोवेगा, एक दो थप्पड़ टिक जा ना उसकै, जब उसने दादा याद आण लाग जा बस। अरे तो पिटण की क्या जरूरत है? इतना फालतू बोलण लाग गया है, आज तो हद ए पार कर दी। सीधा नू कह है, मम्मी आप तो गंदे हो। बताओ, क्या कर दिया मन्ने इसा? तो तेरे लक्षण देखे है ना, तू सबकै स्यामी बोल रहा है। चुप हो जाओ, अपनी जबान ना बंद कर ल्यो। लक्षण है। मेरी जबान चुप करे तो तेरे लक्षण खत्म हो जाएंगे। एक बात बताऊं, जिसे हो ना, उसी ए बनूं हूं मैं तो। जो जिसा हो ना, उसके साथ उसा ए करना चाहिए। तेरा आगे जीतना मुश्किल है। फिर कौन कहे है लड़न की? ना लड़े। एक बात बताऊं, तेरे बाप ने और तेरे भाई भाभियां ने यो छोरा मेरे तै कती दूर कर दिया है। और सीधे तोड़ की बात या है, बाबू तै न्यू कह दे, घेर में घेर लेगा आपके लतड़े। के बोलण लाग रही तू? हैं? क्यों? सुण्या कोनी? दोबारा बोलूं? दिमाग खराब ना कर मेरा, समझी? जिसका दिमाग पहले तै खराब रहा, उसका के खराब करना? हाँ तो तन्ने मेरा भेजा खराब कर रख्या है। खराब कर रख्या है ना, तेरा दिमाग काम कोन करता ना, तो चुप रह बस। तो मन्ने बता दी, ये आडी बात करने की जरूरत ना है, समझी ना? आडी बात कोनी, सही कह रही हूँ मैं। बाबू तै न्यू कह दे, इस घर ने छोड़ देगा और घेर में रहण लाग जाएगा। ना मेरा छोरा ना कती लाइन पर तै तार के मानेगा यो बाबू। रजत, बेटा, के बात होगी? मम्मी नै मारी। मम्मी नै क्यां तै मारया? आपके ना होंदा। अच्छा, कोई बात ना बेटा, रोया नहीं करते, मम्मी ए मार दिया करै। चल, मैं देखूंगा, मैं बूझूंगा क्यों मारा मेरे बेटे कै। हैं? चल, रोया नहीं करते, बड़ा स्याणा। समझा? मैंने बोल दिया, बाबू इसे घर में रहेगा तो रहेगा। ठीक सै, जब बाबू इस घर में रहे ना, तो मैं ना रहूं। अपने बाबू नै राख फेर इस घर में, मैं ना रहूं 1% भी। अर रजत नै भी गेल्यां लेके जाऊंगी। शकल भी के देख ल्यो थाम छोरे की। अरे के बावली बात करी तू? ठीक ए बात करूं हूं मैं। इब थारे तो इसे तरीके तै। बाबू। चल बेटा। बाबू, मन्नै माफ कर दे, या तो बेहूदी है, इसनै बोलण का ना बेरा कि के बोलण लाग रही है या। ना बेटा, कोई बात ना। राज, बेटा, देख, मन्नै कोई हक नहीं बनता बेटा, मैं थारे घर में अशांति का कारण बनूं। अरे बेटा, तू क्यों हाथ जोड़ै मेरा बेटा, चिंता ना करै, मेरा ही कसूर था जो। बाबू, के बात होगी? उरै आप रोण लाग रहे हो, भीतर रजत रोवै था, के बात होगी? कुछ ना बेटी, कोई दिक्कत ना। यो घर तेरा है, इस पर ज्यादा हक तेरा है, मेरे तो कुछ भी कोनी, इस घर में आप रहोगे। बेटा, एक बात बताऊं, मेरा ही कसूर था बेटा, मैं तमनै अच्छी तरियां समझ नहीं पाया। हाँ तक है बेटा, मेरी बहुत थोड़ी जिंदगी रह रही है, मन्नै तो घणखरी काट ली। हे बेटा, तमनै जीणा है, यो घर तमनै संभालना है, यो घर तमनै आगे बढ़ाना है। अर बेटा, मेरा के है, मैं तो बूढ़ा फूस सूं, हैं? मैं आड़ै उड़ै किते भी कोई ना कोई दो रोटियां का टुक्का का जुगाड़ अपना कर लूंगा। हाँ प्रिया, के बात होगी? दिखता कोनी, के बात होगी? ए, न्यू तो दिखै सै बाबू रोवै सै, पर न्यू तो बता, के बात होगी, क्यों रोवै सै? बाबू नू चाहवै है कि मैं घेर में रहूंगा, अर ये रहण कोन देते। घेर में रहूंगा? बोल रही है तू, हैं? या खुद नू कहै कि के तो मैं रहूंगी अर के बाबू रहेगा इस घर में। आए, न्यू क्यों कह बेबे तू? तू भी रह अर बाबू भी उरे रहेगा। ठीक कहूं हूँ, तू तो बांझ है, तन्नै तो बेरा कोनी औलाद का सुख के होया करै। तू सबनै एक लाठी हाकण लाग रही है। थारी हिम्मत क्यूकर होई मेरै हाथ लगाण की? मैं न्यू कहूं सूं जीजी, कलेश ना करै। चुप हो जा, मुंह नै बंद कर ले बस, बहुत हो गई है तेरी। बेबे, आज तो तन्नै कहूंगी, बस उरे रोक ले, ये जबान नै घणी ना चलावै। बाबू तेरै भार्या हो रहा है ना, ठीक सै, मत ना करिए बाबू का काम, मैं एकली ए कर लूंगी, ठीक? क्यों, दोनों टाइम के टुकड़े खागा, उनके पीसे कोन लागते? बेटी, लड़ो मत, लड़ो मत। अरे बेटा, हाथ नहीं ठाया करते, हाथ नहीं ठाया करते। बेटा, जब मैं हूँ ना थारे घर में अशांति का कारण, अर तो मेरा बेटा, मैं चल्या जाऊँ, अर खबरदार सै मेरा बेटा, जै तन्नै मैं रोकण की कोशिश करी। बाबू, तन्नै तो सुख शांति राखणी ए कोन्या घर में। जै सुख शांति राखणी होती ना, तो तू सुणती ए लिकड़ जाता, उरै खड़ा होके बाट कोन देखता, अक कद सी बाहर लिकड़ अर कद मेरे गैल बोलै। कोई बात ना बेटा, राज, मैं किते ना किते अपना गुजारा कर लूंगा, मेरी चिंता कती मत करै। अर बेटा, तन्नै मेरी सौं सै, जब मेरी औलाद होगा ना, अर तो मन्नै रोकिए मत। बस रोले रोले मत करया करो तम घर, ठीक सै? अच्छा बेटा, खुश रहो बेटा। बाबू। बाबू। निकल जाओ। बेटा रजत, बिना बात की जिद ना करया करते। तेरा दादा बाहर घूमण जा रहा है, आ जाएगा थोड़ी देर में। मैं ना, मैं दादा गेल रोटी खाऊंगा। देख, अरे तो आ जाएगा जब खा लिए, ठीक सै? पर थोड़ा बहुत तो कुछ खा ले। ना, मन्नै तो कही है ना, मैं दादा खुआओगा जद खाऊंगा। रजत, आज पूरे 3 दिन हो गए तन्नै ना तो स्कूल में जा रहा, पढ़ाई भी थकण लाग रही है ना बेटा। फिर मन्नै एक बात बता, तू डॉक्टर किस तरह बनेगा? और देख कितना माड़ा होता आवे है। लोग चिढ़ाण लाग जांगे तन्ने। ले, एक एक रोटी खा ले बेटा। ना, मैं कोनी खाऊं, पहले दादा ने बुलाओ, दादा गेल खाऊंगा। रजत, बस एक एक रोटी। ना, दादा ने बुलाओ पहले। बेटा, जिद ना करया करती इतनी। ना, मैं दादा गेल खाऊंगा। अब तो दादा। तेरे मम्मी पापा ठीक कहें बेटा, मम्मी पापा की भी बात मान्या करे। और देख, मैं भी कहूँ बेटा, रोटी खा ले। ना, पहले दादा ने बुलाओ, जद खाऊंगा। दादा ने भी ले आवांगे, आपे आ जाएगा दादा। कहण तो लाग रहा तेरा पापा घूमण जा रहा है, बस दो चार दिन में आ जाएगा। रोटी ना छोड़ा करे बेटा। मैं और देख, खाऊं कोनी। मेरी बात सुन, दादा कितना गंदा था जो तन्ने एकला ने छोड़ के चला गया। हाँ। दादा कति गंदा कोनी था, मैं तो रोटी खाऊंगा, दादा गेल खाऊंगा। बेटा, बीमार हो जाएगा और ज्यादा तबीयत खराब हो जाएगी तेरी। रोटी तो खा ले। ना, मैं दादा गेल खाऊंगा रोटी। बीमार के हो जाएगा, शकल तो दिखणे लाग रही सै किमे फायदा ना काढ़्या उसने। अर इब देख ले। मेरा प्यारा बेटा है ना, रोटी खा ले। ना, मैं दादा गेल रोटी खाऊंगा। ठीक सै, न्यू कर, इब भी रोटी खा ले, फिर सांझ ने दादा ने बुला देंगे फोन करके, फिर दादा साथ खा लिए। ना, पहले दादा ने बुलाओ, जद खाऊंगा। बेटा, हर चीज जिद पूरी थोड़ी करया करी। इब तू कति जिद को पकड़ के खड़ा हो गया। ना, मैं दादा गेल रोटी खाऊंगा, मन्ने दादा गेल खानी है। दादा खुआवे ना, जद रोटी खाऊंगा मैं तो। मेरे हाथ से नहीं खावा? ना, किसे का हाथ तै कोनी खाऊं, दादा खुआवे ना, जब खाऊंगा। बेटा, जिद मत ना करे, दादा आ जाएगा, तू खाना छोड़ेगा तो बीमार ज्यादा हो जाएगा। ना, दादा होगा ना, जद रोटी खाऊंगा, नहीं तो मैं कोनी खाऊं। के करूँ मैं इसका? यो भी इतना जिद्दी और बाबू भी इतना जिद्दी। पार क्यूकर पड़ेगी? करूँ तो के करूँ? ज्यादा बीमार हो जाएगा ना, तो घणी दिक्कत हो जाएगी। कुछ ना कुछ तो राह घालना पड़ेगा। दादा, दादा, दादा। दादा। रजत। दादा। हाँ बेटा, आया। दादा। रजत, क्यों बेटा, रोवे क्यों सै? तेरे तो बुखार चढ़ रहा है। मम्मी तो कोनी बताई बुखार चढ़ रहा है। रिया, राज, क्यों गया बेटा? क्यों रोवे क्या है? देखिए। हे भगवान, इसका इतनी तेज बुखार। और थमने बेरा कोनी था के? रजत, मैं तो इसने सुआ के गई थी। देखो रे, इसको बुखार कितनी हो रही। रजत, जाओ ना, जाके डॉक्टर ने बुला के ले आओ। ठीक है, मैं जाऊँ। रजत। आए, मैं तो बर्तन धोऊं थी, एकदम तो सुत्या उठ्या ने बोला, "दादा।" जद मन्ने बेरा पाट्या, छोरा उरे सुत्या सै। रजत, के हो गया बेटा? हाँ रजत। बता बेटा, के बात हुई? सपना देख्या तन्ने? हैं? बेरा सै मन्ने, यो ना बतावे, अर किसका आगे बतावे, थम सुणो सो इसकी। अने दादा की जरूरत है, ल्या दे जा। यो काम ना करे तू, बस उरे बैठी रहिए। बेटा, रोवा ना, हैं? रोया ना करे बेटा, और दादा भी आ जाएगा, ठीक? ते बुखार चढ़ा लिया रो रो के ने। मर रही, मन्ने बताया कर तू क्या चीज की जरूरत हो। बस रोवा ना, चुप हो जा, चुप हो जा बेटा। क्या बात होगी भाई इसका? ये चार दिन हो गया, ना रोटी खा रहा और भयंकर बुखार चढ़ रहा है। अच्छा। इसका एक तो बुखार हो रहा है भाई, अर एक इसका टेंशन है, कोई लड़ाई हुई हो घर पे। ना ना जी, घर में कोई लड़ाई झगड़ा ना होया। डॉक्टर साहब, ये ना बतावें किमे भी, मैं बताऊंगी। मैं कोई आडी बात ना कर रही, समझा? मैंने बोल दिया, बाबू इसे घर में रहेगा तो रहेगा। ठीक सै, जब बाबू इस घर में रहे ना, तो मैं ना रहूं। कोई बात ना बेटा, राज, मैं किते ना किते अपना गुजारा कर लूंगा। हर तम ना रोकिए मत, बस रोले रोले मत करया करो तम घर। बात थी या? हाँ, एक तो घर में लड़ाई मत करया करो बच्चा के स्यामी, और इसने कोई दवाई की जरूरत नहीं है, सिर्फ दादा की जरूरत है इसने। टेंशन ले रहा है बच्चा दादा की, और उसने बुला दो अगर इसकी जिंदगी चाहो तो। ठीक सै? ठीक है। दादा ने बुला दियो, कोई दिक्कत कोनी। बाबू। राज, बेटा, ठीक सै? ना बाबू, कुछ भी ठीक कोनी। के बात हुई बेटा? अर बहू, बेटी, के बात हुई? तम सारे कट्ठे क्यूकर आए हो? बाबू, बता दे, दीदी क्यों चुप है? बता बेटी, के बात, किमे चाहिए? थारे बिना के ठीक हो था? बेटी, के बात होगी? मन्नै खुल के बता बेटा राज। बाबू, घर नै चालो वापस, हम थमनै लेण आए। हे बेटी, एक बात बताऊं, मेरा आड़ै दाऊ सुथरी तरियां जी लाग रहा है। देख, मन्नै एकले माणस नै अपणी दो टाइम के चार टूक पोणे हैं, चार रोटी मैं बणा ल्यूं हूँ। देख, ये लाकड़ी ले जाऊंगा, अपणा 2 दिन खातर ये है ना, पाँच चार लाकड़ी ले जाऊंगा, और मेरा काम सही चाल रहा है। मैं थारे ऊपर बोझ कती नहीं बणना चाहता मेरी बेटी। ना बाबू, थारे बिना घर सूना सूना हो रहा है, बस सब कुछ खाण नै आवै है। आप घर नै चालो। बाबू, आपका तो जी लाग रहा सै उरै, पर आपके पोते का जी ना लाग रहा। आप तो रोटी खा लोगे, पर वो छोरा टूक ना तोड़ता। भाई राज, के ज्ञान सै रजत के? ठीक तो सै रजत? बाबू, ठीक कोनी रजत, बस न्यू कहै, दादा कन जाऊंगा, दादा कन जाऊंगा। अरे, के बात होगी? बाबू। हाँ। जब तै थम घर छोड़ के आए हो ना, उसने एक निवाला भी ना लिया अपने मुंह में। डॉक्टर ने भी जवाब दे दिया। हे मेरी बेटी, हे मेरी बेटी, फेर एक बात बताओ, तम वहां जाण लाग रहे, हैं? जिस दिन बीमार हुआ था, उसे दिन क्यों नहीं भाज के आए मेरे धोरै तम? बाबू, मैंने बहुत कोशिश करी कि वो थमने भूल जा, पर वो मन्ने भूल सके, थमने नहीं। ए मेरी बेटी, मन्ने तावले नै मेरे पोते धोरै लेके चालो तम। मेरे पोते बिना मेरे धोरै कुछ नहीं सै, मेरे घर का चांदणा सै मेरा पोता, मन्ने लेके चालो, चालो। चलो। रजत। दादा, दादा। प्रिया, जाओ बेटी, मेरा भी काम पड़्या सै, संभाल ले बालक। दादा। बेटा, बेटा, के हो गया? देखी माँ आ गया, हैं? रो मत ना मेरा बेटा। देख माँ आ गया, तूने रोटी क्यों ना खाई? आपके बिना मैं रोटी कोनी खाऊं। अरे, ले मैं खुआऊंगा मेरे बेटे ने, अपने हाथ तै खुआऊंगा। ले। ले बेटा, खा ले। बड़ा स्याणा, ठीक हो जाएगा मेरा बेटा। मैं कित्ते कोना जाऊँ, हैं? ये मेरे बेटे की गेल्या रहूँगा, इसे घर में रहूँगा, ठीक सै? ले, खा ले। बड़ा स्याणा। जाओ ए बहू, बेटी, इब तम कर लो अपना काम। तू राजी सै ना बेटा तू? हाँ।